Hello friend, I am a idebra amar status video banama amar kindness apps aw note video apps use kori kori je channel ide pehla channel chance subscribe kar daun kya lagi idebra tutorial video mane channel pe parbe chalo bina time waste kori kori amar video ke start karma pehla to open karne me kinemaster dekh parte kinemaster open hai sala pre idebra interface ba इतना इंटरफेस चला पर किन्हीं को टैप कर पे टैप कर चला पर 9 में 16 रेसो ही नहीं जाओ तो लगे स्क्रॉल कर पे फील्ड स्क्रीन टैप कर जाओ 3.5 के नहीं जीबे फोटो रोटेशन के 3.5 रोके दे पे और नेक्स्ट क्लिक कर दे पे नेक्स्ट क्लिक कर चला पर जेन फोटो के टाटस वीडियो चाव बनावे चाव दे से फोटो वाले को सिलेक्ट करने पे जेन हमें फोटो वाले मोड सिलेक्ट करने से एक बार तो हम फोटो के सबके सिलेक्ट करने से मोटा के सब फोटो सिलेक्ट करनी है सिलेक्ट कर सला पर जिन फोटो देखि पारे ई फोटो सब पले आसला पर ई फोटो डी भल नै ई फोटो हम डिलीट मार दो छ ई जगह रे अन्य फोटो रे नै जइसे फिर देखि पारे मैं अन्य फोटो रे नै जइसे आ गुटे दुटा फोटो भी नै जइसे जिन भल लावा ने सला के देखि पारे फोटो हे सही फोटो ए हे सला पर ई फोटो टैप करबे आ तल करबे अब बिगिनर जिन ऑप्शन दे छटा ऑन कर दे सब फोटो रे बिगिनर ऑप्शन ऑन कर दे जिन मैं ऑन कर दे सब फोटो रे जिदे फोटो रे टास थी बा जिते फोटो नै थीबे सब जिन बिगिनर ऑन कर देबे ऑन कर साला परे ने बोलते ऑन कर साला परे लेयर के जिबे मीडिया के जिबे और टेम्पलेट फेर से आसे टेम्पलेट फेर के डाउनलोड कर लेबे जिन टेम्पलेट फेरटा हमर ई टेम्पलेट फेर देखि पारते ईटा टेम्पलेट के टाइप आसबे आ फुल स्क्रीन कर देबे आ स्क्रॉल करबे तल के ब्लेंडिंग थान के आसबे आ एरे स्क्रीन कर देबे स्क्रीन कर सला पर देखि बा ई टाइप रो हमर वीडियो टा बनि जइ छे जेना कि वीडियो बनि जइ छे ई टाइप रो तबरे फिर लेयर के जेबे मीडिया के जेबे आ उडे शैडो पीएनजी रे जेना थिबा से शैडो पीएनजी के भी आनी पलाबे जेना ई शैडो पीएनजी रे देखि पार तू ई टाइप रो रखि देबे शैडो पीएनजी के जेन रखि दो छमई नै बात रखि दे सल्ला परे इता लेन के बढे देबे जे टाटस दिबा बढे दो छम बढे सल्ला परे लेयर के जेबे आ मीडिया के जेबे आ फेर डिस्क्रिप्शन रे टेम्पलेट पीएनजी रे थिबा जे नै हमर ई पीएनजी एडा के जूम कर देबे ठीक आनी पलाबे एडा जूम कर देबे आ तल कैन बे ई टाइप रे सेट कर देबे जगह रे बस ठीक सेट कर देबे जे नै हम सेट कर दो छम बोलसे सेट कर सल्ला परे ई टाइप रो इतार लेन के बढे दे जे दो तो टास्क थी सही तो बढ़े हुए फिर लेयर के जब आओ मीडिया के जो जिन भी जिन सॉन्ग के टाटस बनाओ चाहते से थ्रो ब्लैक स्क्रीन के आनी पड़े भी जिन समलपुर टाटस ब्लैक स्क्रीन टाटस मारे यूट्यूब पर वाले बहुत सारा पोले आवा इन रही मुझे नहीं हुई मुझे इरा नहीं हुई है इरा नहीं हुई मुझे इरा के एक बार तो यही मुझे ब्लैक स्क्रीन नहीं नहीं हुई है अब ब्लैक स्क्रीन ढंग के आसपे क्रॉपिंग थन के आसो टी काटी देबे क्रॉपिंग के लोगो लोगो इन होचे बेरा हटे देबे ठीक है जिना हम हटे दो छे आ सेम मार देबे आ टैप करे ब्लैक स्क्रीन के आ ब्लेंडिंग थन के आसबे आ स्क्रीन कर देबे आ ओके कर देबे आ इटा इन होचे ब्लैक स्क्रीन टा इटा के ठीक है ई टाइप रो अनबे ठीक छोट कर देबे तेबार तो हम छोट कर दो छे ई टाइप रे रखी दो छे जिना कि भल दिसो हमर ई टाइप रो टिक्के बोलिया रोटेट कर दो छे जिना कि भल दिसो ई थिरे ई टाइप ठीक है एडजस्ट कर देबे बोलसे मैंने एडजस्ट कर दूसरे और देखी पारे एडजस्ट कर सला पर हमारे वीडियो टाइम का बनी जो चाहिए हमारे वीडियो बहुत से एडजस्ट कर देवे और ठीक है जूम कर देवे ना मुझे जूम कर दूसरे बने कर दूसरे कोई सला पर है कोई सला पर फिर लेयर के जिबे और मीडिया के जिबे वो टेम्पलेट भेज दिया सड़ाई भी डाउनलोड कर दे जिंदगी हमारे ई टेम्पलेट फिर हमारे ई टेम्पलेट फिर इटा भी फुल स्क्रीन कर देवे फुल स्क्रीन कर देबे आउ इलागे ब्लेंडिंग थाने के आसबे आउ स्क्रीन कर देबे आ ओके मार देबे ओके मार सला पर लेयर के जेबे आउ मीडिया के जो बॉर्डर पेंज रेतिबा सेटा भी डाउन कर देबे जे नै बॉर्डर पेंज मुदे दुइ छे ऐड कर देबे जे नै ई बॉर्डर पेंज नै बाद ई बॉर्डर पेंज ऐड कर देबे आ इटा फुल स्क्रीन कर देबे
ফুল স্ক্রিন করে এটা লেন্থকে বড় দেবে যে তো টারস দিবা সে তো বড় দেবে এবার তুই এই তো মোর টারস ভিডিও হইছে এই তো এই ফটো গুলো সব কাটি দেইছে এবার তো কাটি দে সালা পরে এটা কি এটা ভিডিও আসি হইছে দেখিবার তুই ভালসে আসি হইছে পয়লা ভিডিওটি চলে নামাই কেনে ভিডিও আমার এই যে ঠিক আছে দেখি পারতে কি আমার ভিডিওটা হয়েছে দেখি পারতে রেডি হয়ে সারলাম আমার ভিডিওটা আর খালি টেমপ্লেট অরিজিন হচ্ছে টেমপ্লেট হয়ে মানে গোটি সাউন্ডটি অফ করে দেবে যে সাউন্ড মুই অফ নি করতে আর ইয়াদ ভিডিওটা আমার টিকে চলে দেখো মা দেখি পারতে কি আমার ভিডিওটা বহু জলদি রেডি হয়ে সারলাম রেডি হয়ে সারা পরে দেখবার তো এরো যে না এটা রাইট ক্লিক করবে আর হয়ে আসি নেবে 30 ফ্রেমে নেবে আও সেভ মার দেবে সেভ মার দুন স্যার দেখবার তো সেভ করে দেবে সেভ করে সারলা পরে যে এক্সপোর্ট হয়ে যাবে ভিডিও উঠানকে সেই ভিডিওকে সেভ করে দেবে যে আমার অলরেডি সেভ আছে আমি সেভ নি করে নোট স্কিপ বলছে আর তারপরে নোট ভিডিও অ্যাপসকে ইনস্টল করে দেবে যে নোট ভিডিও অ্যাপ ওপেন করে দেবে নোট ভিডিও অ্যাপ যে আমি নোট ভিডিওকে ইনস্টল করে দিয়েছে আর দেখি পাতে নোট ভিডিও আমার নোট ভিডিও এটা আসলে পরে এইটা পুরো নোট ভিডিও ট্যাপ করলা পরে এইটা পুরো টিকে টাইম টিকে লেট লাগবা দেখি পাতে লেট লাগে সালা পরে যে আছে নিউ যে আছে এটা ট্যাপ করবে ট্যাপ করে সালা যে এক্সপোর্ট করতে কাইন মাস্টার রে সেটা আনি পরে প্লাস চিহ্ন ট্যাপ করবে আর মিডিয়া থানকে যাবে আর ভিডিও থানকে যাবে আও জিন জিনটাকে থিলা জিন জিন টাটস থিলা সে টাটসকে আনি পলাবি জিনটাকে আগর বনে থিলা সেটাকে জিনা মুই এটা বনে সেটাকে আনি পলালনি মুই দেখি পারতিবে দেবার তো এটা বনে সালা পরে ইন ই বনে সালা পরে এটা ইঠানকে আনি সালা পরে ইন প্লাস চিহ্ন আনি দেছে দেখি পারতিবে গ্রে কালার প্লাস চিহ্ন আই লাল টাইপের ইন দেছে অরেঞ্জ টাইপের এটা ইনি করি গ্রে কালার প্লাস চিহ্ন ট্যাপ করবে ট্যাপ করে সালা পরে এসেন্স আসিস স্টোর স্টোর যেন আছে এটা এসটিওআরই স্টোর যেন আছে এটা নাকি ক্লিক করবে ক্লিক করে করে যেন দেখি পারতে যে রয়ে দিয়েছে লাইট রয়ে দিয়েছে গ্লো স্কিন দিয়েছে এই টাইপের বহুত বহুত ইফেক্ট দিয়েছে যেন আমার এইথে ইউজ করবো আমার নাই আমার ওয়াটার ইউজ করবো আছে দেখি পারতে ওয়াটার গেম দেখি দেবে কেন আছে যে এবার তো এটা ওয়াটার আছে এটা ওয়াটার ট্যাপ করবে ট্যাপ করে সারলা পরে দেখি পারতে আমার ভিডিওটা রেডি হয়ে সারলানো ট্যাপ করে সারলা পরে চলে দেবে দেখি পারতে আমার ভিডিও রেডি হয়ে গলানো কেন টাইপের আমার হলুছে যে ওয়াটার এ সারলা পরে দেখি পারতে এই যে রোড যেন আছে এরো যে না রোড ঠানিকে ট্যাপ করবে তারপরে এক্সপোর্ট দিচ্ছে এটাকে এক্সপোর্টকে ক্লিক করবে আর রেড বটনটা দিয়েছে আর গ্রিন বটন দিয়েছে এই গ্রিন বটনকে ট্যাপ করে দেবে ট্যাপ করার সাথে সাথে দেখি পারতে কি আমারটা এক্সপোর্টিং হয়ে গেছে এক্সপোর্টিং হয়ে গেছে বলছি এক্সপোর্টিং হয়ে সারলা পরে ভিডিওটা দেখি পারতে দেবে যে নাই মুই পুরা বেশি দেখে দিনি ইয়ে কেন টাইপের আমার ভিডিও দিলাম যদি ভিডিও টিকে যদি ভালো লাগছে লাইক করে দেন কেন লাগছে